बर्तमान बड़ खबर पानीपाग को नहीं बड़ सूचना नुआ अपडेट पुणी आसुची आउ एक लघुचाप राज्य में होईपारे प्रबल वर्षा एपटे जलवायु परिवर्तन चलित वर्ष भुवनेश्वर हेब उत्तप्त सहर सेपटे पुणी फेर शीत एने आकलन करिछि भारतीय पानीपाग विभाग। हेलो फ्रेंड्स मु शक्ति आपण देखुछंती नरसिमा क्रिएशंस पेज तेबे याकु नै संपूर्ण डिटेल्स इन्फॉर्मेशन जानिबा ता पूर्व वीडियो को लाइक करनथिले लाइक कर दियंतु जदि आपण माने हमर ए चैनल ले नुआ ही वीडियो देखुछंती पूर्व सब्सक्राइब करनाती तेबे निहाती चैनल को सब्सक्राइब करे सहित पाखरे आस्तुवा बेल आइकन को बजाय रखतांतु। तेबे चलित वर्ष देश रे अनुभूत हेब भयंकर ग्रीष्म प्रभाव स्वाभाविक ठारू ऊपर को उठी जीव दिनर तापमात्रा असह तातीरे अस्तव्यस्त हेब जनजीवन पानीपाग संस्था स्काईमेट पक्षरु एभली आकलन करि जायछि। तेबे संस्था पक्षरु प्रकाशित रिपोर्ट रे चलित वर्ष एप्रिल रु जून मध्यभाग पर्यंत उत्तर पश्चिम भारत रे लू प्रभावित हेबो बोली कुआ जायछि। एही समय राजस्थान पंजाब गुजरात मध्य प्रदेश उत्तर प्रदेश आदि समेत अन्य स्थान रे तापमात्रा 45 ऊपर को डेई जिवो। सेहीपरि बिहार झारखंड पश्चिम बंग ओडिशा तेलंगाना आंध्र प्रदेश रे मध्य मे मासरे असह्य ग्रीष्म प्रभाव हेबा नै स्काईमेट पक्षरु आकलन कर जायछि। तबे चलित वर्ष असह्य ग्रीष्म प्रभाव कारणरू फसल हानि हेबार मध्य यथेष्ट संभावना थिबा संस्था पक्षरु सूचना दिया जायछि। तबे जलवायु रे बड़ परिवर्तन चलित वर्ष भुवनेश्वर हेब उत्तप्त सहर जलवायु परिवर्तन रो बड़ प्रभाव बसंत राय बहुनी मलय पवन धीरे धीरे उत्तप्त होउछि पश्चिम ओडिशा उपकूल ओडिशा रे भी स्थिति संगीन हेबाकू जाउछि। स्वाभाविक ठारू 6 डिग्री ऊपर रहुछि तापमात्रा चलित वर्ष भुवनेश्वर विश्वर सबुठारू उत्तप्त सहर हेबार संभावना रहिछि। तेबे गत 2021 रे मध्य भुवनेश्वर विश्वर उत्तप्त सहर होइतिला। तेबे गतकाली बौद्ध जिल्ला रे तापमात्रा 35 डिग्री थिबा बेले राजधानी भी ओपरमा होइछि पारद। गत 24 घंटा मध्य 11 सहर दिनर तापमात्रा 33 डिग्री किंबा ताठारू अधिक रेकर्ड होइछि। आउ सेपटे दिनर सर्वाधिक तापमात्रा आभ्यंतरीण ओडिशा रे 4 तारिख रु और उपकूल ओडिशा रे 5 तारिख रु क्रमशः बढ़िबार संभावना रहिछि। तेबे 4 और 5 तारिख रे राज्य रे कुहुडी पड़ी पारे। खरादिनिया मुग चिनाबादाम सूर्यमुखी लगांतु डालुआ धान 15 रु 20 दिन हो जाइथिले रोइबा व्यवस्था करंतु बोली चाषी मानकु परामर्श दिया जाइछि। सेपटे पुणी डराउछि लघुचाप राज्य में होईपारे प्रबल वर्षा एने सूचना दैछि विदेशी पानीपाग संस्था जासन निकोलसଙ୍କ पूर्वानुमान।